जय भीम, नमस्कार, जोहार, गोर लगी सभी दर्शक मन के और हमारे आज कर मेहमान डॉक्टर कमल कुजूर जी के हमारे एपिसोड में स्वागत है। आज हमरे चर्चा करे जाती ब्लड डोनेशन यानी रक्तदान शिविर के बारे में। तो आगे बढ़ीला और सर से जानीला कि ब्लड डोनेशन कर बेनिफिट्स का है। Benefits of blood donation अर्थात रक्तदान करल बाद में का बेनिफिट्स, का फायदा शरीर के होवेला या समाज ले होवे या देश ले होवेला। बहुत अच्छा सब्जेक्ट है के एकर से मैं भी जोड़ला हो ब्लड डोनेशन से। अब देखो, आज के दिन में का होवेला कि बहुत समय हमरे मन कोनो कोनो पेशेंट के बचाई जाइला नहीं, बीमारी पड़ल है, कोनो ब्लड का दरकार पड़ल है, ब्लड नहीं मिलेला। कभी कभी कोनो कोनो ब्लड ग्रुप बहुत rare blood group है के बहुत कम ही, हजार में एक आदमी कर होएलो ब्लड ग्रुप उसमें भी आए। तो तब से जखन दरकार पड़ल ब्लड और से इसमें ब्लड के डोनर नहीं मिलेला ले बहुत दिक्कत होएल से का मैं भी खुद फेस करो ये चीज के से चलते मैं ब्लड डोनेशन से जोड़ला हूँ और मैं लगातार ब्लड देते रहो ना, 56 दिन 56 दिन बाद मैं ब्लड भी दे ना। तो और बहुत सकन इसमें देखिए, हमरे मन कुछ कुप्रथा मन भी आए, कुछ अशिक्षित वर्ग कर आदमी मन समाज में फैलाए गया कि ब्लड देवल से बीमारी, बहुत सारा बीमारी शरीर में चलावेल और बहुत कई कहे ना कि ब्लड देवल से गतर से ब्लड सुखेला। ऐसा भी बहुत जगह कुप्रथा मन एखन भी आहे, बात सुने के मिलेल कभी कभी। तो कहे के मतलब है कि जे ये सब गलत बात माने के, ये सब अफवाह बने के, जबकि साइंस कहेला कि ब्लड डोनेशन करल से शरीर में दोबारा नया ब्लड आवेला, बहुत सारा बीमारी में कर नाश होल शरीर भीतर से अगर खून देवल से। और खून दे के दूसरा फायदा का हवेला, जे जरूरतमंद आदमी आहे, जे बीमारी टाइम में ब्लड जगह दरकार पड़ेला। कभी कभी गर्भवती महिला मन के जब सीजर वगैरह होवेल तो बहुत ज़्यादा ब्लड के जरूरत पड़ेला, कोनो सर्जरी होवेला खन दरकार पड़ेला ब्लड कर और उससे खन ब्लड अगर ब्लड में भी नहीं मिली हले कहाँ दिक्कत होवेला आदमी की, कहाँ से कुछ कर पैसा रहे लेकिन ब्लड नहीं मिलेला। ऐसा बहुत सारा जगह होवेला। तो बहुत जगह ऐसा भी हमें देखे सकीला कि एक कुप्रचार माने सोसाइटी में आए, समाज में आए कि ब्लड देवल से ब्लड कमती हो जाए शरीर से, कि ब्लड देवल से बहुत सारा बीमारी शरीर में आ जाएला। ये कुप्रथा कुछ अशिक्षित वर्ग कर आदमी मन जे मन ई चीज के फैलाए के राखे आगे से, लेकिन ये सब कोनो बात ना ले। क्लियरली अगर हमरे में देखा पड़े, अगर ब्लड डोनेशन दे के आदमी मरते हैं, ब्लड क्यों भी नहीं देता। हमारे एरिया में, जे एरिया में रौन से क्षेत्रों में एक रंजित मिश्रा जी बोल के एक जना है जे करीब 115 बार ब्लड डोनेशन कर चुके, एखन भी बहुत अच्छा हेल्दी है आदमी तो। रक्तदान से का शारीरिक फायदा होवेला? देखो, फायदा बहुत सारा है। जैसे कि क्यों हार्ट माने high blood pressure पर पेशेंट है और वो रेगुलर अगर ब्लड देवे ते हले वो प्रेशर ठो, ब्लड प्रेशर ठो कमते आवेला, तो नॉर्मल लगा में चल आवेला। बहुत सारा हार्ट डिजीज मन होवेला से मन भी क्योर हो जाएला, आयरन लेवल भी कंट्रोल में आ जाएला शरीर में। और अगर नया ब्लड आवेला शरीर में, नया ब्लड आवे से का होवेला का शरीर खेले के शुरू हो जाएला और एकर में घाटा कुछ निकल के। हाँ, एगो चीज याद करे के पड़ली, एकर में अगर केकरो हेमोग्लोबिन लेवल तो कमती आए है, ओके ब्लड डोनेशन नहीं करे के चाही। अगर ओकर स्वास्थ्य ठीक है खले वो ब्लड दे सकेला और ओकर शरीर में फिर दोबारा फायदा हो सकेला। कितना से कितना उम्र तक रक्तदान देवे के सके ना? देखो, ब्लड डोनेशन करे से पहले अपने एक उमेर कर बात है एकर में, एक शरीर कर एक मेच्योरिटी कर बात आवेला। 18 साल से ऊपर होए के चाहिए और 65 साल से नीचे होए के चाहिए और ओकर अगर स्वस्थ गठन है, वजन ठीक है शरीर कर, हले वो देख सकल ब्लड। और हाँ, एक याद करे के पड़ी, एक बार ब्लड देवल बाद में ओकर कम से कम 56 डेज कर एक गैप होए के चाहिए। ओकर बाद में फिर दोबारा फिर नेक्स्ट ब्लड देख सकल। तब तक का होल, 56 डेज में, 56 दिन में ओकर ब्लड दोबारा बन के तैयारी हो जाएला और फिर से नॉर्मल लाइन में चल आवेला। रक्तदान के और कितना किस्म का फायदा होवेला? देखो, हमरे जानी लो बहुत आदमी स्ट्रेस में भोगे नहीं, ब्लड देवल बाद में स्ट्रेस भी कैम जाए माथा से। कभी कभी बीपी में तो बता लो रो कि blood low, blood pressure जगह हाई से कभी नॉर्मल हो जाएला। ब्लड में रिलेटेड डिजीज अगर कुछ है, जैसे कि कार्डियक प्रॉब्लम है, हार्ट से रिलेटेड कोनो भी प्रॉब्लम है, वो भी धीरे धीरे कमती होते आई जाएला। अगर चार बार पांच बार ब्लड दे देते, वो चीज कर मोटा मोटी खत्म हो जाएला। और इसने आदमी जो एंजाइटी में नहीं आवे लुकर से और जे बॉडी कर पार्ट्स जे मन ठीक से काम नहीं करे थे, मान लो वो जगह ब्लड नहीं गए थे, अगर ब्लड डोनेशन के बाद में कहा का नया ब्लड आई जाए शरीर में और बाद में फिर वो पार्ट्स अंग मन भी अच्छा से काम करके शुरू हो जाएला। ई रक्तदान कितना किस्म का होवेला? देखो, बहुत सारा किस्म कर होला। कभी हम double red cells भी कहिला, पूरा ब्लड भी होला, प्लेटलेट्स भी होला। प्लाज्मा भी होवेला। ये बहुत सारा ये सब विभिन्न किस्म कर बॉडी का चीज बीज के हमरे जो भी ब्लड से रिलेटेड जो भी है, से टाइप्स का डोनेशन होवेला। रक्तदान से का इम्यूनिटी पावर कम हो जाएला? नहीं, कम इम्यूनिटी पावर कमती नहीं होवेला। काले का ब्लड जे ठो हमरे डोनेशन करेला से तो तुरंत ही उतो मेकअप हो जाए। से कर से ब्लड डोनेशन करल बाद में आदमी का इम्यून सिस्टम कमजोर नहीं होल, बल्कि और अच्छा हो जाएला। अगर केकरो शरीर में टैटू आहे, हले रक्तदान देवे सकी हो? हाँ, टैटू माने एखन कर वार्ड में अगर हमरे कहा बुजुर्ग कर वार्ड, पुरना वार्ड में हले ओके खोदा गई। हमरे मन आगे बुजुर्ग मन बनाए देवत रहे शरीर में चिन्हा के हिसाब से। एखन उठो फैशन हो जाए। खैर, फैशन तो होई है, ठीक है, लेकिन टैटू अगर काचा है, ताजा है, हले हमरे मन एडवाइस करब कि ओके ब्लड नहीं देवे के लिए। काले ओकर में हो सकेला ब्लड में कुछ टैटू कर केमिकल्स चल जाए, ऊपर से हो सकेला कि वो ब्लड जेके देवल जाई ओके कोनो इफेक्ट करी, ऐसा हो सके। लेकिन अगर टैटू पुरना हो जाए हले देख सकेल और अगर टैटू बनवा है हले पूरा समय वेट करे के पड़ी। कुछ दिन समय जाल बाद में वो देख सकेला ब्लड। रक्तदान देवे के लिए कितना समय लागेला और रक्तदान देवे के बाद आदमी के का करे के चाहिए? देखो, डिपेंड करेला। कभी आधा घंटा लग जाए ब्लड देवे के लिए, कभी 1 घंटा लगल, कभी 2 घंटा भी लागल। डिपेंड करेला शरीर कर ऊपर आदमी कर। और ब्लड देवल बाद में जे भी आदमी डोनर है के सके तन तिर माने रेस्ट लेके चाहिए। कल कभी कभी होल का अचानक से एक ठो अमाउंट ब्लड चल जाए शरीर से तो ओकर चक्कर आ सकेला या ओके माथा दर्द हो सकेला या उल्टी हो सकेला, हो जाए कभी कभी केहू करो। लेकिन याद करे के पड़ी, ब्लड देवल बाद में कुछ देर के कम से कम आधा घंटा के रेस्ट लेवे के अच्छा से। ओकर बाद में कुछ न्यूट्रिएंट्स माने खाना पीना अच्छा से, कुछ विटामिन्स कुछ खाए के लिए, शरीर में फल फूल खाए के लिए, लेकिन जेकर से कि वो ब्लड बने के दोबारा शुरू हो जाए शरीर में। और कुछ देर रेस्ट के बाद में अंडा, दूध, ये सब खाल बाद में आदमी फिर दोबारा अपन काम में जा सकेला। ई रक्तदान देवे के बाद का कोनो साइड इफेक्ट होएला? नहीं, देखो, अगर स्वस्थ आदमी अगर खून देवे थे नी, हले वो अगर रेस्ट लेवे थे, रेस्ट लेवल बाद में अगर वो आहार खाना खाए लेवे थे और रेस्ट लेवे थे, हले वो ऑटोमेटिकली का होवेला का कुछ घंटा में ही ओकर ब्लड तो मेकअप हो जाएला और शरीर फिर नॉर्मल हो जाएला। लेकिन हाँ, कभी कभी देखे के मिलेला, केकरो माथा दर्द होए थे, केकरो झुपवासी लागे थे, हाँ, या तो सुते के मन करे थे कि उल्टी उल्टी भाव आवे थे, ऐसा हो सकल कभी कभी। कभी कभी ज्यादातर देखिल हमरे मन नहीं होएला। फिर भी लागल से आदमी के रेस्ट लेके चाहिए, कम से कम पूरा एक दिन रेस्ट करके ओकर बाद में फिर अपना काम में निकले के चाहिए। रक्तदान के बारे में हमारे दर्शक मन के का सुझाव देवे के चाही? बहुत धन्यवाद ई प्रस्ताव। लेकिन देखो, रक्तदान में रोरे कर दर्शक मन के कहे के चाहो ना, रक्तदान महादान है के। रक्तदान रोरे करा फले रोरे मन केकरो जीवन के बचा सकब, केकरो जिंदगी बाची रक्तदान से। माने 1 यूनिट ब्लड एक ठो आदमी के जिंदगी बचा सकेला। और याद करब एगो चीज के कि स्वस्थ रहे के लेकिन आदमी के एक ठो नया ब्लड हो शरीर में बहुत जरूरी है। और 56 दिन बाद बाद रोरे मन अगर कोनो जगह ब्लड कैंप हो तो हाँ ब्लड दो, वो ब्लड चल जाए ब्लड बैंक में और ब्लड बैंक से जे जरूरतमंद आदमी पेशेंट है से मन के वहाँ से ब्लड देवल जाएला। और एकर कोनो साइड इफेक्ट नहीं है। खाली याद करे के पड़ी कि रोरे कर हीमोग्लोबिन जे लेवल है से लेवल तो ठीक होए के चाहिए ब्लड देवे के। लेकिन और ब्लड देवल बाद में रोरे के याद करे के पड़ी, कोनो हेवी काम करे के नहीं है। रोरे के रेस्ट ले के पड़ी, कम से कम सारा दिन रेस्ट ले के पड़ी और भोजन अच्छा से खाए के पड़ी। उस दिन नशालू पदार्थ यूज करे के नहीं है। और उसका दूसरा दिन जो भी आवेला सेकर से हमरे अपना नॉर्मल काम हमरे मन करे के सकीला। तो रोरे मन के याद करे के पड़ी जे रोरे मन कर जब हमरे कोनो ब्लड डोनेशन करी थी हले ऊपर से कोनो साइड इफेक्ट नहीं होएला। अगर उसमें कोनो साइड इफेक्ट कर सिम्टम मिलेला हले हमरे के डॉक्टर से कंसल्ट करे के दरकार है। और एकर से बहुत सारा आदमी मन का जिंदगी बाची। जे जरूरतमंद है, जेके ब्लड का दरकार है, ऑपरेशन ले हो या कोनो सर्जरी, कोनो भी किस्म कर लेकिन से के काम लागी। और ये जे एक ठो मुहिम चले थे सारा दुनिया में ब्लड डोनेशन कर, ये एक ठो मुहिम में हमरे भी हाथ बटा के सकब और केकरो जिंदगी बचा के सकब। धन्यवाद। धन्यवाद सर, रोरे के हमरे के एपिसोड में आवे के लिए और ब्लड बेनिफिट्स के बारे में हमरे के बताए के लिए। और दर्शक मन से रिक्वेस्ट करत हो, हमरे के यूट्यूब चैनल के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब। साथ ही नीचे देवल ईमेल आईडी में रोरे मन के सुझाव के अवश्य देव। धन्यवाद।